खानदानी लय हो बियाह में जाता रे सो तगवतर से कि दुल्हे का सेहरा सुहाना लगता है होली में जाता रे सो तो यह सीख गइल बड़े सो सही बात सखी बुढ़ावा भतार बाकी गावहू के चाहिए तो होली तो अच्छा होई हम कि बिगड़ल कब से बिगड़ल भोजपुरी के डायमंड स्टार कहल गेले गुडू रंगीला हां जी ऊ का गौले हाय अर कि दिया बुता भूत भड़ बलवा काला के बेला सोन बलवा दिया बुता आशा भोसले आवा तारे के बहुत इज्जत करिल हम प्रीति भौजी अभी आशा भोसले कहते नहीं वो सही शब्द बा वो होली होता हां जी तो खाना ना रहो तो ये भजन थोड़े होता गुडू रंगीला वो करे गीत हम जब स्कूल में पढ़त रही चाचा हां जी एगो गीत कम से कम 20 हाली गवौलन से कौन गीत ए चिटुआ के दीदी सुनो गीत वो बड़ी कैसन गीत हो है भुवरा गली हां तारा देवे के रेखा तो तू ऑर्डर कह देता एम से प्रोप्राइटर मुरारी सिंह जी एम से मेमोरियल हॉस्पिटल के तरफ से गुडू रंगीला गौलन अरे कि दिया बुता भूत भोलवा क्या जानू कहां थी तुम जनवे ले ले और मेरे अध्यक्ष जी कहां है जब गुडू रंगीला के देखलन राधे श्याम रसिया राधे श्याम रसिया देखलन तो कहल के रे ओ घरी कंपटीशन भोजपुरी में आजे नहीं खे संजय चाचा राधे श्याम रसिया देखले बुझाइल की गुडू रंगीला दबा दी का ओहो कौलन अरे कि दारू पी के गाड़ी के चलावता हाय हाय ये पाउडर ना है मोबिल है रहे दा नीरज भैया तो तना माने लो अजीवन हम मानव लोग कि हम यही तरी कमात रही आशीर्वाद देत रहलो कि तू लोग के समझवो के नाम अब मर जाई तो कम से कम 8-10 दिन रुओ लो कम से कम लड़की के कम प्लान ले कोई हाय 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 राधे श्याम रसिया का कहले अरे कि दारू पी के गाड़ी के चलाओ ये पुरस्कार उठा के जल्दी हमारा म्यूजिशियन बंधु लोग के दो जल्दी दे अरे भाई ये अपना भी धरी नो कल पूछती नु राजकुमार भाई की कितना रहे तो भैया 200 रहे का भाई जल्दी दे के हट राधे श्याम रसिया गोलन की दारू पी के गाड़ी के चलाता मोबिल राधे श्याम रसिया के विष्णु झा देखलन हमरा बक्सर जिला के निर्गुण सम्राट पहले तो कहलन कि अपन अखिया देखनी सुंदर शरीरिया बाकी जब जिलावाद के बात होखे तो जिलावाद में बक्सर जिला के पहले विष्णु झा कहले कि बुझाता कि दूगो छपरा सेवान के मिल के दबा दी है सका तो वो कहलन विष्णु झा जी अरे बजरंग बली होली में मोरका कैसे चली बजरंग बली होली में मोर काम कैसे चली बजरंग बली कहत रहे के ही अतना दिन से हमार कैसे चलता जैसे हमार चलता वैसे तोहरो चल सही बात तब पहले हमारा आरा जिला के पावर स्टार जन घरी कहत रह सके कहू दो झमकावला से हुई ऊ कहले कि लव विष्णु बाबा हमारा आरा जिला के छोड़ा जन हो कहले अरे की ओई मजा दारू चढ़ा के नदी के मुंह के आई मजा दारू चढ़ा के नदी के मुंह
हम सुत जाई भो पाछा से तबे करे के खेसारी लाल भी कम थोड़े हाँ जी वो करे के साफ बदल देलो सही वो बात गोल की सोइया ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से मजा उठो के तो तनी ताली बजा दी एक बार अरे देवारा छेदिया नतिया खोदे बकिए करा के गोलू राजा कहलन का कहलन जे कर बियाह में आइल बनी जे के कर बियाह बा केहू के पते नहीं खा ए पर लिखल लिखे बिकी तिवारी फुलावे खातिर कलाकार के हां स्वागत करता अनिल सिंह जी सुनील सिंह जी को हम स्वागत करब यही परिवार में सन केहू के होई यानी सिंह परिवार हमनी के परिवार है सही बात तब गोलू राजा कहलन का कहले एकरा पर भुवर भैया कहू का के बजई हम यही में रही मेजर साली अपना जीजा जी से कहतारी का कहतनी वाह फोटो ले रही हो क्या ऐसा लीजिएगा अपना बेडरूम में लगा दे काहे खातिर रोरना रहता रे मेहरा हमारे के देख के जी ली है अरे कि फगुआ खेलाओ जनी खुला हां हां अरे फगुआ खेलाओ जनी खुला पुनः पुनः ई त चेयर धले ओवर होता आओ खुशी भौजी पूजा राजकुमार तनी हिला के ना चलो अरे फगुआ खेलाओ जनी खुला सुन दीदिया के फगुआ खेलाओ जनी दीदिया के दुल्हा सुन दीदिया देखो हम जीवन में जाने तनी कि हमारे गाना ट्रेंडिंग में नहीं ना जाए भाई यही मंच है यूट्यूब पर तो जतना लोग जुटल बनू हां 2000 1000 लगा के जतना लोग जुटल बा टोटल जना गाली है कंप्यूटर से आवाज सेट हो जाएगी आ ढेर बाउर गई बा तो हिट हो जाएगी हां जी ठीक नो राजकुमार भैया गाली है मने जेई जा जुटल बा है समयाना में है टेंट में रौरो गाले भैया सही बात आई मंच का हो का हो मंच 1 लाख 2 लाख खला ना हो मंच में ना खड़ा है हमें जे पास हो जाई हां तो कर जीवन बन जाई तो महटियाओ लोग मत स्टेज स्टार एंटरटेनमेंट के भैया हमरा जेकरा के 2 अप्रैल के बानू तरोरे पुरस्कार देले बनी तरोर चैनल खूब आगे बढ़ो बाकी जना के माई बखोरापुर वाली ले भी तो कड़रा के माई वाली आयरन देवी माई ले भी तो चैनल है सही बात देव से बेहतर निमन होई ना देव तबाउर हो जाई सब लोग हाय हाय अरे फगुआ खेलावा जनी खुला सुन दीदी मार देव के फाट जाई महटियाओ जन मेहनत कर अरे ना चाहिए ना चाहिए हमारा बटैया हो मजाक हम पर्सनल करो एकरा के हम बाहर ना करो अरे ना चाहिए हमारा बटैया सखी बोलो बोलो भतार अरे भगुआ खेलाओ सारण फिल्म भोजपुरी के माध्यम से तू कहाँ रहो कबेले हमारा मुन्ना भैया जेकरा बारे में कतनो कहीं उ कमे बा कुछ लेइए के आवत होई है आ तू ही चिन्ह ना लोग कबे से तो हम मर रहल बानी पैसा बा
हमारा मुन्ना भैया जेकर छोट भाई टूना भैया हवन आज जब गोली हमारा लागल तो टूने भैया बचौलन आ मुन्ना भैया उनके बड़ भाई हवन आ हमरा के बड़ी माने ले बुझाला कि वो रवि जी नीरज राय गोपाल जी से तनिको कम नहीं खन सही बात सारण फिल्म के माध्यम से पुरस्कार मिलल अरे फगुआ खेलावा जोनी खुला सुन दीदिया मुन्ना भैया के माध्यम से 500 के नोट देखला के दिन भइल। हां जी अच्छा वो कहल बनी माननीय हमारा हेमंत सिंह जी बक्सर के माध्यम से तू ना देते जे केहू देवे वाला नहीं उत्तर प्रदेश में ना देखनी रे 500 हां ए जे तू ना देला त केहू तिलक हरू में देवे वाला नहीं खे सही कहते आ ना देला के बाद का लोई लोग मारो मजा ना हां ओकरे के कहल जाला कि ओकरे के कहल जाला तर का सही बात हां ई रोजे देखत तानी कहत तानी अरे फगुआ अरे हम चाहते हैं कि तोहनी लोग मेहनत करो सही बात लेबरियस इज लेबरियस इंग्लिश लेबरियस इज लेबरियस साली अपना जीजा चिटपुटी इहो काम बा चिटपुटी या पड़ाका ह काम ना भैया मुआइए दे बका आ काम गबड़ाइए दे बका कहतिया साली का कहतरी सर कि ए जीजा जी होली आई बा बाकी हमरा के रहे दी अरे ऊपर रंग भला ही लगा ऊपर रंग भला ही ऊपर रंग भला ही का भूलाई फोटो खींच के हटी ना ले ली दो चार को ले के बात ले ली तो बुझाता कि बम बम भी गम का हां भाई डर बा तो घबरा जाइला हो हां जी अरे ऊपर रंग भलही लगा लो बाकी छोट बनी भीतरी लगावे खाती अरे हाथ जोनी बुरा न मानो होली है ई कहत नहीं हम थोड़े कहत नहीं काहे जन डालो अरे ओ में बकटोरा जोड़ा फूला है अरे दिए अरे ओ में बकटोरा जोड़ा फूला सुन दीदिया के फूला हिंदी तो तरह के हम तनी मनी डांटब ना तरह से प्यार करब वाह ए खुदा उहे लय मारो पवन सिंह के हम सुनले रही नर्सरी क्लास में जख्मी भैया अरे नया भइल सोना सो पुरान भइल पीसी नया भइल सोना सो पुरान भइल अरे सब कहां रही हमरा के छोड़ के हमर छाती फाटे फाटे भइल एक्सरे करा ली सब आई सब तनी मंच पर हमने के कुछ दी सब हां जी उदास लागता मंच हां जी कल भिंडी खाए के मन रहे लेकिन केहू ना दी रुपया बाहर भिंडी ना लिया कहां रहे रे भैया हमार गार्जियन हम तो जाने के रूरा सब चल गइनी अरे नया भइल सोरस पुरान भइल तीसी नया भइल नया भइल सोरस पुरान भइल तीसी अरे देवर से फसल दिया तारा तारा तीसी अरे देवर से फसल दिया
तनी मनी का बढ़ाता नहीं हल्के का बढ़ाता नहीं रहे अच्छा ओ वीरेंद्र राय हमारा मौसा जी नोनाडी बागर रहे दी अपना तक बढ़ा जाए आई हो दादा कहला के कहां बस बस ना मौसा जी ले जाओ अरे सरकार ना आह दादा रहे दी अब हो गई हम जान गए सही बात हो गई अब एकर के नीचे उतर के मारी सब है सारा गोली तारा खातिर चलल सही बात हम ना तनी नीचे उतर के देखिए हमारा तनी हमारा प्रेम के समझी सब है हाँ जी गर्जीवन ये अच्छा नहीं कर नीचे उतर के मारी ना कि समय ना वाला के पैसा सज जाए मंच पर मारो तो यूट्यूब वाला चढ़ा दिए गलती अरे वाह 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 लव यू जान संतोष भैया के नाम मत ली चली हाँ बहुत सुंदर चली तो अरे कियो में बाप कटोरा जोड़ा का करियो हम ही नु बनी अदिति झेले खाती बाकी चली अपन परिवारे बा हाय हाय अरे कियो में बाप कटोरा जोड़ा फूला सुन दीदिया देखो हम नचे में लोड होई तो कने दबा जाई गलती से रह आह दादा ना ई होई आह दादा फंसे भाई ई बोझा मत दी फंसे भी बोझा हम तो ना सके चलबे ना करियो ओ अच्छा तनी मजा उठा के तो ताली फिर से बजा दी अरे कियो में बकटोरा जो वाह वाह अरे सुनो दीदी थोड़ा एक धुन बजा दीजिए बड़ी सुंदर लय है कि याद आवेला पिछला होली हाँ जी बाकी जेकर के हमने के दिल से निकाल दिले जा उनकर एगो लय ना होई निकले ओकरो पहिले बा कि मन बिगाड़ देल बाड़ू चुमा देते मन बिगाड़ देल बाड़ू चुमा दे अरे गेंडा स्वामी हे राजकुमार कहतरी मेहरारू साउंड वाले अपना जीजा जी से का कहतर कि पतिया के मानो और पैसा पर नजर रहे कहतरी कि पतिया के मानो बेसी बना जानी जीती उ जीती ना जीती जीदी माने बड़ी जीदी बिया जीती बनी हम जीती आशिक अरे की पतिया के मानो बेसी बना जानी जीती जुल्म हो जाई जदी देख ली है इंग्लिश में कह जाइए एफआईआर यदि दीदिया देख ली हम हाँ जी ते एफआईआर ना होई आ जब एफआईआर हो जाई तब भोजपुरी में कहल जाई अरे केसिया हो पाई नहीं सुलहा केसिया हो पाई नहीं सुलहा
दीदिया के कोई बजो व्हाट हैव टाइम तुम्हारे पास टाइम क्या है 11:30 बस हम बानी छोड़ ताहर मोट पीछू जब हमी जीते जनी कर बारी बरियारी काहे खाती करत रखी जानत नहीं अरे बाही में झूला बाही में झूला रे खाती झूला गोलू राजा के भाव होली हम की भैया